बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन बारिल खलाइक़ अजमईन। अस्सलातु वस्सलामु अला ख़ातमन नबिय्यीन व आलिहि तय्यबीन ताहिरीन अल मासूमीन। अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मदिन व आलि मुहम्मद। हर इंसान खे ख़ासि तौर ते मुसलमान खे जेका बुनियादी शइ सम्झणु लाज़मी आहे उहा दीन शनासी आहे। दीन शनासी यानी दीन आख़िर कहिड़ी शइ आहे। थी सघे थो त दीन शनास न हुजे इंसान त दीन जे नाले ते हुनखे का अहिड़ी शइ मिली वञे जेको दीन न हुजे। बुनियादी तौर ते हर इंसान खे ऐं मुसलमान खे पहिरियां दीन शनास हुजणु ज़रूरी आहे, जंहिंखां पोइ दीनदार थी सघे थो। असांजे मुआशरे में आम तौर ते असांजो जेको दीन जो मेंबर आहे, चाहे मुसलमाननि जे कंहिं बि फ़िरक़े जो हुजे, मकतब फ़िक्र जो हुजे, सभई ज़्यादातर तारीख़ बयानु कनि था। अंबिया जी ज़िंदगी जा वाक़ियात, बुज़ुर्गान दीन जी ज़िंदगी जा वाक़ियात, आइम्माए अहले बैत जी ज़िंदगी जा वाक़ियात, हज़रत आदम खां वठी हज़रत ख़ातम ताईं ऐं पहिरें इमाम खां आख़िरी इमाम ताईं उन्हनि जी ज़िंदगी जा वाक़ियात। ये वाक़ियात तारीख़ ज़रूरु आहे, लेकिन बुनियादी तौर ये अंबिया ऐं आइम्मा जेको दीन खणी आया हुआ, जेसिताईं इंसान उन दीन खे न सम्झंदो ऐं उन दीन खे पंहिंजे ज़िंदगीअ में न आणींदो, तेसिताईं दीनदार कोन थींदो। हाणे सवाल इहो आहे त आख़िर इहो दीन छा आहे? दीन कहिड़ी शइ जो नालो आहे? बुनियादी तौर ते दीन जूं समूरियूं तालीमात जेको कुझु दीन सेखारणु चाहे थो, अगरि जमा कजे त उहे टे शयूं थियनि थियूं। पहिरीं शइ, दीन कुझु अक़ीदा ॾियणु चाहे थो, जंहिंमें सभ खां पहिरियों तौहीद जो अक़ीदो आहे, अल्लाह तबारक ताला जे सिफ़ात ऐं ख़ासि तौर ते वरी उन में अदालत ऐं हिकमत जी इन सिफ़त जो अक़ीदो आहे। उनखां पोइ इंसान ताईं अल्लाह जी रहनुमाई ऐं हिदायत पहुचाइण जे लाइ रिसालत ऐं नबूअत जो अक़ीदो आहे, ऐं इन नबूअत जे कम खे जारी रखण जे लाइ इमामत जो अक़ीदो आहे ऐं आख़िरत जो अक़ीदो। इहे बुनियादी तौर ते कुझु अक़ीदा दीन ॾियणु चाहे थो। इहे अक़ीदा दीन जी तालीमात जो पहिरियों हिसो आहिनि। जेतिरे क़दुरु हिकु मुसलमान जो इन्हनि अक़ीदनि ते यक़ीन हूंदो ऐं इन्हनि अक़ीदनि जी वज़ाहत हूंदी, तफ़सील हूंदी, ओतिरे क़दुरु हुनजो ईमान मज़बूत आहे। इहो पहिरियों हिसो आहे दीन जो। दीन जो ॿियो हिसो, दीन कुझु अहकाम ॾियणु चाहे थो। ज़िंदगी इंसान जी, इंसान जे साम्हूं कोई बि कमु अचे, दीन उन जे लाइ कोई न कोई हुकुम ज़रूरु ॾींदो, या चवंदो त इहो कमु फ़र्ज़ु आहे, तव्हां ते लाज़मी आहे, करिणो आहे, छॾिणो न आहे। छॾींदो त अल्लाह तव्हां सां नाराज़ थींदो, कंदो त अल्लाह तव्हां सां राज़ी थींदो। इनखे फ़र्ज़ु चइबो आहे या वाजिबु चइबो आहे। मिसाल तौर मौक़ियो साम्हूं आयो आहे ऐं सच ॻाल्हाइण जी ज़रूरत आहे, दीन चए थो सच ॻाल्हायो, फ़र्ज़ु आहे तव्हां ते, न ॻाल्हाईंदो इन जाइ ते सच, तव्हां ज़िम्मेदार आहियो ऐं ख़ुदा जेको आहे तव्हां सां नाराज़ थींदो। थी सघे थो कोई अहिड़ो फ़ेल या कमु मुंहिंजे साम्हूं अचे जंहिंजे लाइ दीन चवे त इहो न कर, हुकुम इहो आहे त इन खां बच। मिसाल तौर थी सघे थो मां जेकॾहिं कंहिं जाइ ते कूड़ ॻाल्हायां, 2 रुपयनि जो फ़ाइदो थिए, लेकिन दीन चए थो न, कूड़ न ॻाल्हाए। इहो ॿियो दीन जो हुकुम आहे। यानी अहकाम मां हिकिड़ो हुकुम फ़र्ज़ु वाजिबु आहे त ॿियो वरी हराम जो आहे। थी सघे थो अहिड़ो को कमु मुंहिंजे साम्हूं अचे जो दीन चवे त पसंदीदा आहे, भलो आहे, लेकिन अगरि न कंदे त अल्लाह को नाराज़ कोन थींदो। इनखे मुस्तहब या सुन्नत चयो वेंदो आहे। टियों उहो आहे जेको दीन चए थो त बाबा पसंदि कोन्हे, पर जेकॾहिं कंदे त कोई ॾोह कोन थींदो, उनखे मकरूह चयो थो वञे। पंजों इहो आहे त ॿई बराबरि आहिनि पासा।
कंदे तॾहिं बि ठीकु आहे, न कंदे तॾहिं बि ठीकु आहे। कोई अहिड़ो ज़िंदगीअ जो कमु न आहे जंहिंजे लाइ दीन इन्हनि 5 मां को न को हुकुम न ॾिनो हुजे। इन करे असां वटि बुनियादी तौर ते फ़ुरूआत दीन इन जे लाइ ॻणिया वेंदा आहिनि, नमाज़, रोज़ो, हज, ज़कात, ख़ुम्स, जिहाद ऐं वञी जेको आहे उहो आख़िर ताईं पहुचो तव्हां। इहे सभु अहकाम आहिनि जेके दीन ॾिए थो। इहा दीन जी ॿी तालीमात आहे, ॿियो हिसो आहे। दीन जो टियों हिसो इंसान जे आदतुनि सां वाबस्ता आहे, जंहिंखे अख़लाक़ चयो वियो आहे। इहो अख़लाक़ इंसान जे किरदार खे ठाहिण वारो आहे। बुनियादी तौर ते इंसान जो किरदार न को सिर्फ़ु सोच सां ठहंदो आहे, न को सिर्फ़ु अमल सां ठहंदो आहे। बुनियादी तौर ते इंसान जो किरदार इंसान जे आदतुनि ऐं अख़लाक़ सां ठहंदो आहे। दीन इस्लाम थोरा अक़ीदा ॾिना आहिनि। मामूली इंसान उन जे मुताबिक़ अगरि पंहिंजो ईमान रखे काफ़ी अथसि, अॻिते वधे। ऐं ज़िंदगीअ जा मामलात आहिनि, उन्हनि में इहे 5 हुकुम आहिनि, उन्हनि मां को न को हुकुम ज़रूरु हूंदो, मालूम करे उन जे मुताबिक़ अमल करे। आख़िर जेको दीन असुलु फोकस करे थो ऐं दीन जेको ज़ोर ॾिए थो उहो अख़लाक़ियात ते आहे। असांजे वरी तबलीग जो जेको बि दारो मदार आहे उहो थोरो अक़ाइद ऐं अमल ते आहे। अख़लाक़ियात असां वटि ज़ेर बहस इंतिहाई घटि आहिनि। जॾहिं त इंसान जो किरदार वजूद में अचे ई अख़लाक़ जे ज़रिए सां थो। मोमिनाना अख़लाक़ इंसान खे मोमिन बणाइनि था, या काफ़िराना अख़लाक़ इंसान खे काफ़िर बणाइनि था, मुनाफ़िक़ाना अख़लाक़ इंसान खे मुनाफ़िक़ बणाइनि था। इंसान जो किरदार वाबस्ता इन अख़लाक़ियात सां आहे। तंहिंजे करे को दौर हुयो जॾहिं सलमान जहिड़ो शख़्स बि वजूद में आयो इस्लाम में, अबू ज़र जहिड़ो शख़्स बि वजूद में आयो, मिक़दाद जहिड़ो शख़्स वजूद में आयो, मालिक अश्तर जहिड़ो शख़्स वजूद में आयो। सवाल कंदा आहिनि त अॼु छो अहिड़ी शख़्सियत वजूद में कोन थी अचे? उनजो जवाब बि इहो ई आहे। बुनियादी तौर ते असां दीन खे थोरो अक़ीदा ऐं थोरो अमल खां अॻिते ॾिठो ई कोन्हे। जॾहिं त इहे सभु किरदार जेके वजूद में ईंदा आहिनि उहे अख़लाक़ सां वजूद में ईंदा आहिनि। सलमान मोमिनाना अख़लाक़ सां सलमान कोई टिघनि नमाज़ुनि ऐं जंहिंखे चइबो आहे त मख़सूस कोई मारिफत सां मोमिन न आहे। मोमिन बुनियादी तौर ते हू सलमान मोमिनाना अख़लाक़ सां आहे। साॻे नमूने सां अबू ज़र मोमिनाना अख़लाक़ सां अबू ज़र आहे। मिक़दाद मोमिनाना अख़लाक़ सां मिक़दाद आहे। इहे सभु शख़्सियतूं वजूद में अचनि थियूं इन अख़लाक़ ऐं आदतुनि जे ज़रिए। जेकॾहिं असांखे दीनदार बणिजणो आहे त इहो असांखे दीन सम्झणो पवंदो ऐं इन ते अमल करणो पवंदो। सिर्फ़ु तारीख़ पढ़ण सां इंसान दीनदार कोन थो थिए। थी सघे थो कोई तारीख़ जो हाफ़िज़ हुजे, इस्लाम जी तारीख़ ॼाणंदो हुजे, लेकिन मुस्लमान ई न हुजे। तारीख़ इंसान खे मुस्लमान न कंदी आहे। इंसान खे मुस्लमान कंदो आहे दीन, ऐं दीन कुझु अक़ीदा आहे, कुझु अहकाम आहे। असुल दीन जो फोकस अख़लाक़ियात ते आहे जेको इंसान जो किरदार ठाहे थो। अल्लाह तबारक तआला असांखे वाक़ई दीन खे सम्झण ऐं उन ते अमल करण जी तौफ़ीक़ इनायत फ़रमाए। अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू।